वाढदिवस वा साजरा केला पाच वर्षांनी त्यातून मतं मिळवली सर्जिकल स्ट्राईकचं नाटक केलं इतर काही गोष्टी केल्या धार्मिक आता ते परत एकदा दोन हजार चोवीस साठी या देशामध्ये धार्मिक तेढ जातीय दंगली घडवून निवडणुका लढवण्याच्या तयारीमध्ये त्या या देशात महागाई आहे या, या देशात बेरोजगारी आहे या, या देशामध्ये चीन घुसलेला आहे या देशामध्ये असंख्य प्रश्न आहेत पण त्याच्याकडे लक्ष न देता त्याच्यावर चर्चा न करता फक्त धार्मिक तणाव निर्माण करून निवडणुकीना सामोरं जायचं हा एक कलमी अजेंडा भारतीय जनता पक्षाचा आम्हाला तर भीती वाटते जसं गोद्रा केलं असं म्हणतात त्याप्रमाणे राम मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेला देशभरातून देशाच्या काना कुपऱ्यातून ट्रेन अयोध्येला बोलवून एखाद्या दुसऱ्या ट्रेनवर एखादा हल्ला घडवून पुलवामाप्रमाणे देशा त्या देशामध्ये जातीयतेचा जातीयतेचातेचा आगडोंब उसळणार नाहीत ना त्या काळामध्ये अशी भीती आता लोकांना लागली जा... की काही करू शकतात जर पुलवामा घडवला जाऊ शकतं असं म्हणतात गोध्रा घडवलं गेलंय असं म्हटलं जात आहे तर अशा प्रकारचं एक अवधीकृत्य निवडणुका जिंकण्यासाठी दोन हजार चोवीसच्या हे करू शकतात अशी भीती या देशाच्या अनेक प्रमुख राजकीय पक्षांना वाटते इंडियाच्या बैठकीत त्याच्यावर चर्चा होईल आणि जनतेला पण आम्ही सावध आहोत आम्ही अत्यंत सावध आहोत बाबरी मुद्दा संपलेला आहे जर कोणी जे काढत असेल तर ते, ते, ते मूर्ख आहेत आणि लोकांना मूर्ख बनवत आहेत बाबरी आणि अयोध्येचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाने संपवल्यामुळे तिथे राम मंदिर उभा राहत त्याचे श्रेय कोणी घेऊ नये जर त्याचे श्रेय द्यायचं असेल तो कर से भी मुझे जे हजारों करसेवक मारले गिवसेना का सहभाग है चुनाव के पहले कुछ बड़ी धार्मिक घटना हो सकती तो आपको डर सता है हमको डर सताने रहा है ये सत्य लोगों के मन में ये डर है जो राजनीतिक दल चुनाव जीतने के लिए सर्जिकल स्ट्राइक का ड्रामा कर सकता है राजनीतिक दल और उनके प्रधानमंत्री पुलवामा का एक काम कर सकते ऐसा आरोप है सत्यपाल है है। तो मलिक जी जो बोलते हैं वहां के राज्यपाल कि पुलवामा हुआ नहीं क्या गया चुनाव जीतने के गोधरा के बारे में भी यही कहते हैं लोग लोगों के मन में शंका है दो हजार चौबीस का चुनाव जीतने के लिए या लोगों में एक भय पैदा करने के लिए हमें डर है या हमें लगता है हमें शंका है तुझे राम मंदिर का उद्घाटन होने जा रहा अयोध्या उस वक्त पूरे देश में से लोगों को बुलाकर ट्रेन छोड़कर किसी ऐसे एरिया में ऐसे विभाग में ट्रेन पर पथराव किए जाएंगे पथराव पर ट्रेन के ऊपर आग के गोले छोड़े जाएंगे और पूरे देश में दंगे पड़ जाएंगे इस प्रकार की शंका लोगों के मन में है जो तो प्रमुख राजनीतिक दल है उनके मन में है और यह हमारा काम है कि लोगों के सामने रखना अगर नहीं है तो सरकार की जिम्मेदारी तो कोई वारदात होने जा रही है तो उसे रोकना चाहिए। जिस तरह से हरियाणा में दंगे चल रही है भड़काए जा रहे हैं तो उनका उदाहरण है सर गडकरी का हवाला द्वारा विरोधी नितिन गडकरी विरोधी पक्ष माझ्याकडे त्याबाबत माहिती नाही नितीन गडकरी एक महत्वाचे नेते आहेत कार्यक्षम मंत्री आहेत मोदी मंत्रिमंडळातील आणि त्यांचंच काम सध्या देशभरात दिसतं आणि भविष्यामधलं ते नेतृत्व आहे त्या देशाचं आणि जे कुणाच्या वाटेत आढळले जातात त्यांना कसं खतम करायचं यासाठी अनेक यंत्रणा राबवल्या जातात सगळ्यांना माहिती आहे आम्ही त्याचे वृत्तिम आहोत

आपके साथ डायलॉग होगा और उसमें ये सब जो आपके सवाल उसका जवाब मिलेगा स्वरूप क्या होगा तो जितना जिक्र किया बहुत महत्वपूर्ण बैठक इंडिया मुंबई में ही जहाँ हमारी सरकार नहीं है और सरकार जिस प्रकार से हमारी तोड़ती है पार्टी को तोड़ा है एनसीपी को तोड़ा है शिवसेना को तोड़ा है तो इस पार्श्वभूमि पर ये मीटिंग हम लोग यहाँ करने जा रहे हैं सरकार तो, तो, तो ऐसे बहुत से मुद्दे है जहाँ चर्चा बीजेपी शासित राज्य में जहाँ जिस जगह की बैठक हुई वहां पर बग जा सकता है ताकि आप लोग की चर्चा हो सके जानकारी जो लगाना है अरे तो वो लगा दो बग लगा दो या बम लगा दो तो हम डरने वाले नहीं मीटिंग होगी सभी नेता बनाएंगे राहुल जी आएंगे सोनिया जी आएंगे अखिलेश जी आ रहे हैं लालू जी आ रहे हैं तेजस्वी यादव आ रहे हैं डॉक्टर अब्दुल्ला जी आ रहे हैं केजरीवाल जी आ रहे हैं नीतीश कुमार जी आ रहे हैं तरन साहब आ रहे हैं ममता जी आ रही है हेमंत सोरेन जी आ रहे हैं कौन चाहिए आपको आप नाम आप ले लो वो सब आ रहे हैं जो लगा तो लगाना है वो लगा दो तो बग लगा दो तो या बम लगा दो हम डरने वाले नहीं मीटिंग होगी सभी नेता बनाएंगे राहुल जी आएंगे सोनिया जी आएंगे अखिलेश जी आ रहे हैं लालू जी आ रहे हैं तेजस्वी यादव आ रहे हैं डॉक्टर अब्दुल्ला जी आ रहे हैं केजरीवाल जी आ रहे हैं नीतीश कुमार जी आ रहे हैं स्टालिन साहब आ रहे हैं ममता जी आ रही है हेमंत सोरेन जी आ रहे हैं कौन चाहिए आपको आप हम आप ले लो वो सब आ रहे हैं ने ने अ, ने कि ने दे दे आप, हम क्या देखिए प्रधानमंत्री ने देखना चाहिए अभी ब्रिक्स में गए थे तो चाइना के प्रीमियर को मिलकर आए हैं गले लगाए हैं हमेशा की तरह और उसके बाद चाइना का मैप आता है तो ये सवाल जो है उनको पूछना चाहे आपको कैसा लगता है आ, हमारा तो दिल टूट जाता है देखकर राहुल गांधी ने जो बात कही है वो सच है कि लड़ाक में चाइना घुस गया है हमारी जमीन चाइना ने खा ली है तो राहुल गांधी की बात सच है हमको भी मालूम है अरुणाचल में चाइना घुसने की कोशिश करते हैं करो तो सर्जिकल स्ट्राइक हिम्मत है तो चाइना पर हिम्मत है तो चाइना पर सर्जिकल स्ट्राइक करके दिखाई सर, से सर, सर, इंडिया बैठकीमध्ये मुद्दे घेणार त्याचबरोबर अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे जागा वाटपाचा यावर चर्चा होणार जागा वाटपाची चर्चा या बैठकीत होणार नाही त्या संदर्भात हा जो प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे त्याच्यावरती उद्या उद्याची पत्रकार परिषद आहे या इंडिया बैठकीच्या तयारी संदर्भात आणि त्या बैठकीला स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहतील शरद पवार साहेब आहेत काँग्रेसचे महत्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत नाना पटोले जी अशोक रात जवाह बाहर खोर समुख ने तो है। इतर सुधार जेडीयू से पत्रकार तो परिषद साधु शो प्रश्न महायुति महायुती ज्यादा अपनी इंडिया की बैठक है गुरुगर शुक्रवार महायुति से अठेच मतदार शाद� संघासी दो बैठक है कॉन्ट्यूर महायुति बघा इंडियाला कोणी काउंटर करू को शकत नाही इंडियाचं जे घोषवाक्य आहे भारत जिते का आता आमची जी घोडदौड घोडदौड सुरू आहे इंडिया भारताची ती रोखणं कोणाला शक्य नाही तुम्ही कितीही आडवे या बरं का आम्हाला काही फरक पडत या देशामधलं वातावरण बदलत आहे आणि दोन हजार चोवीसला आहे का तो मोदी नाही जायगा तो मोदी ही घोषणा आहे

हम तीनों बैठकर आपकी पार्टी कितनी सीट्स के लिए आगे जा रही है लोकसभा के सीट्स लिए देखिए इस बारे में चर्चा अब नहीं होगी लेकिन मैं इतना ही कहूंगा कि हमारे अठारह सांसद थे महाराष्ट्र से वो अठारह सांसद कायम रहे वो आंकड़ा कायम रहे लोकसभा में और एक दादरा नगर हवेली उन्नीस उन्नीस के बीस हो गए उन्नीस के पंद्रह नहीं हो गए बड़ा सवाल उद्धव जी ने हिंगोली की सभा में देवेंद्र प्रवास करू आणि हवेत उडत रहा आम्ही जमिनीवर जनते बरोबर राहू आम्हाला काही चिंता नाही तुम्ही विमान उडवा हेलिकॉप्टर उडवा इतकंच काय प्रचारासाठी भारतीय जनता पक्षाने चंद्रयान जरी आणलं प्रचार प्रचारायन तीन जरूर चंद्रयान तीन लाइए और उसको से प्रचार करिए कोई फर्क नहीं पड़ता है 2024 में हम जीतने जा रहे हैं और आप हार रहे हैं ये मैं कहूंगा हाँ सर पालक मंत्रा नहीं सुटल का प्रश्न चलिए थैंक यू वेरी मच थैंक मच Vai <silence> aí.